जय जोहार दोस्तों, अभी हमारे गांव में मस्त झांकी बना है, मतलब मैंने बनाया है झांकी और दोस्तों के साथ में मिलके। तो मतलब उसको दिखाने के लिए ले जा रहा हूँ, कैसा है उसको देखिएगा और आनंद लीजिएगा। तो मंटू, और जरूर आइएगा हमारे ग्राम दर्रीपार में, अभी नवरात्रि में झांकी बनाए अच्छे। हाँ, तो हमारे गांव है दर्रीपार, पोस्ट फिंगेश्वर, जिला गरियाबंद, छत्तीसगढ़। हाँ, तो हमारे गांव दर्रीपार में जरूर आइएगा देखने के लिए। अभी नवरात्रि तक रहेगा। डौकी लइका माई पिल्ला सब समेत, डोकरा काका बाबा सब, बहुत सब देखे ल, बहुत सुंदर, बहुत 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 मस्त मजा आई। तो मंटू, का सब्जी खाए? अभी पताल चटनी दबाए हूँ, अभी रेट बहुत कम हे त। ये दबाए हे पताल चटनी, काबर रेट बहुत कम हे ओकर नाम से। तो का हे, रोज रोज गोल्लर चना में पेट फूल जाथे, त आजकल गोलहा पताल के बस यही चटनी चलथे। हाँ, ठीक है, ठीक। तो संगवारी हो, अभी जात हन मंटू भाई के साथ में, हम दोनों जाएंगे। और हमारे गांव में क्या बना है, झांकी कैसा बना है, कैसे बनाया हूँ मैंने, आप सभी को उसको दिखाऊंगा कैसा बना। नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई सब्बो झन लोग, जरूर आओ दर्रीपार में, सोमवार के नाचा हे। हाँ, एक नंबर कोड़ा पार के लगे हे। 3 तारीख। हाँ, तो हाँ, संगवारी 3 तारीख सोमवार के। बिल्कुल मत भुलाहू, जरूर आहू। हाँ, नाचा। संगवारी हो, हमर मन के वीडियो आप मन ला कैसे लगिस होही, कमेंट में जरूर बताहू, लाइक सब्सक्राइब जरूर करहू। का हे, गांव के लइका ठाकुर नलवा झलवा बना देथन, लइका समझ के माफ करहू। जय जोहार सब। जय जोहार। और देखो वीडियो ला। ये परान मंटू। दोस्तों, अभी घुस गए हैं गुफा के अंदर में। ये मस्त नीचे जाने के लिए सीढ़िया जैसा बना है। इधर से आए अभी हम लोग। अरे आराम से रे लइका। और जा रहे हैं आगे तरफ। दोस्तों, ये पूरा साड़ी से बना है। अभी आ गए हैं इधर से और जा रहे हैं इधर, और इधर कुछ बना है। और ये है अमरनाथ। ये है अमरनाथ भगवान। कैसे बने सोहन? बहुत बढ़िया बने हैं। अमरनाथ का दर्शन कर लिए हैं, अब जा रहे हैं आगे तरफ। ये है गुफा। दोस्तों, आगे तरफ जा रहे हैं हम लोग। लाइट डेकोरेशन हुआ है, पूरा साड़ी का बना हुआ है। और यहाँ पास है दो और बिलाई माता। अब यहाँ देवी दर्शन के बाद आगे जा रहे हैं। आगे थोड़ा अंधेला लग रहा है। और यहाँ पास भी बहुत सुंदर ही राम जानकी का मूर्ति। राम जानकी का मूर्ति। और आगे जैसे इधर से जाएंगे, अब आगे से जा रहे हैं। इसको मैंने मस्त घूमने के लिए थोड़ा बना दिया है। साड़ी है इसलिए इधर को उधर थोड़ा दिख रहा है, क्योंकि बोरा वगैरह, जूट वाला बोरा नहीं मिल पाया था। जय चंडी माता। चंडी माता है और भालू लगा है। और चलते हैं आगे तरफ। ये है महाकालेश्वर, मस्त सिर से पानी निकल रहा है और बना हुआ है मस्त महाकालेश्वर। यहाँ गुफा के अंदर ये मुर्रा का प्रसाद का वितरण हो रहे हैं, जो भी आ रहे हैं श्रद्धालु उसको दे रहे हैं। तो सोहन, कैसे लगिस यार, मैं बनाए हूँ झांकी वो हा? बहुत अच्छा लगिस हे। हाँ। दर्रीपार में ऐसे झांकी पहली बार देखे बर मिलत हे। अच्छा। एकर पहली तो कोई बनाने वाला नहीं रहिस हे। हाँ, तो देखे में बहुत मजा आइस हे। मजा आइस हे? हाँ। अउ त मोर बर कुछ बोलना चाहत हस? बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ बनाने वाला ला। हाँ। त कुछ दान दक्षिणा देबे का? बिल्कुल दूँ ना, मुर्रा के प्रसाद हवे ही है। अउ हे तो मंटू भाई, कैसे लगिस यार? यहाँ के एक नंबर लगिस यार गुफा हा, बहुत अच्छा है। हाँ। तो सब्बो झन जरूर आहू देखे ला हमर गाँव दर्रीपार में गुफा लगे। अउ संगवारी हो, ये सब पूरा जुगाड़ से बनाए हूँ मैं हा। जुगाड़ से मतलब ये जो जितना दिखत ना पाल पर्दा टाइप के, वो सभी मतलब साड़ी हरे। सबके यहाँ से गांव में जाके साड़ी मांगे, ओकर बाद बनाए हूँ। सब साड़ी इकट्ठा करके, हाँ। तो दोस्तों, ये दिख रहा है सभी, सभी पूरा साड़ी है। गांव में सभी के घर जा जाके साड़ी इकट्ठा किए, फिर सिलाई किए, फिर जो जयचंद भैया जी है, ठेकेदार है, उन्होंने मतलब लकड़ी की व्यवस्था की। तो मतलब पूरा फ्री फंड में बना है। जो लाइट वाइट दिख रहे हैं सब हमारे घर का है, जो दीपावली में जलाते हैं वही वाला लाइट ला के लगा दिए हैं। और ये महाकाल बना है, वो ड्रम का बना है, पीछे कूलर का मोटर लगा है जिससे पानी निकल रहा है। और बाकी सब जुगाड़ से बना है, खर्चा ज़्यादा कुछ नहीं हुआ है। पूरा एक तरह का ये कबाड़ से जुगाड़ वाला है। हाँ। बहुत अच्छा और बना है बहुत हमारा। अच्छा मतलब दर्शन वगैरह बना दिए हैं। यहाँ पे अमरनाथ है, यहाँ पे बना है महाकालेश्वर, अमरनाथ और चंद्रहासिनी माता, बिलई माता, चंडी माता और राम जानकी का मूर्ति हम लोग किराए में लाए हैं और बना दिए हैं छोटे छोटे बच्चों के साथ मिल करके। तो चलबो? चलो। चलो ठीक है। अगर ये बोरे वाला जो कपड़े का बना रहता तो बहुत अच्छा रहता, लेकिन यहाँ नहीं मिल पा रहा था और ख़रीदते तो बहुत महंगा हो रहा था। छोटे छोटे बच्चों के साथ मिल के बनाए हैं। देख रहे हो, ये बना है बाबा बर्फानी अमरनाथ। पूरा रुई से है। और दोस्तों, जैसे इसको बनाए थे, उसके बाद हम लोग मतलब जिस दिन चालू करने वाले थे, पानी वानी गिर गया था, तो पूरा साड़ी है गीला हो गया था, लाइट वाइट करंट वगैरह मत आए करके 2 दिन बंद रखे थे। फिर सूखा अच्छी तरह से कंफर्म किए, करंट वरेंट नहीं है करके फिर चालू किए। दोस्तों, ये है हमारे पारा का दुर्गा माता की प्रतिमा और ये है हमारे गांव की महिला जो जस गीत मंडली है। दोस्तों, ये है हमारे गांव की महिला मानस मंडली, जस गीत। का नाम है वो? हैं? हाँ, जगतारनी सेवा समिति हमर गांव के दर्री पार के मानस मंडली है। और सबसे खास बात ये है कि आजकल के जो इतना भी मंडली है, वो नवा नवा गाना ल गाथे, नवा तरज में। और ये वाला जो मंडली है ना, वो बहुत ही पुराना गाना मन ला, समझबे त हमर बबा पैती गाना मन ला गाथे मन हा, और वो भी पुराना तरज में। अब ये है मादर मास्टर, हमर कका। ए मन हा एक दू झन नहीं आहे, कैसे हो? एक झन हा, अउ बाहर घलोक जाथो सेवा गाय ला? सब्बो जगह जाथे अउ बहुत सुंदर गाथे। अउ इकर सेवा गीत ह मोर यूट्यूब में डले हे, देख सकत हो, लिंक में आए हे, ओकर जाके क्लिक करके। तो दोस्तों, ये है हमारे गांव की जगतारनी महिला मानस मंडली। ये है मंटू सोहन। ये हमारे गांव का झांकी गुफा है, जिसे बनाए हम लोग ने बहुत मेहनत से और बहुत लोगों के सहयोग से। और अभी माता जी को सुला दिए हैं, अभी सुलाने वाला गीत गाए हैं। अब हो गया है यहाँ का समापन पूजा पाठ। अब यहाँ सब अपने अपने घर जाएंगे और हम लोग भी जा रहे हैं घर। तो वीडियो को देखते रहो, लाइक करते रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।